रावा चवेला सुना भला सुनो के ज़िल्मो रावा चवेला सुना तिलावत कलाम पाक नफस ज़दा पीपल्स यूथ ऑर्गेनाइजेशन मर्दान डिवीजन सदर आज नाजिर से तफास को चिराशी और दखल ख्यालात को इज़ार की आज नाजिर से बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम स्टेज नाज द पाकिस्तान पीपल्स पार्टी मशरान माता मकामात पर जलसागा के मशरान और हमजोर और कशरान और जमात सलाम अलैकुम यकीनन चहा और लरे नदा संग जमंगा हर ज़िंद जलसे लाटू कैंपेन लाटू पीपल्स पार्टी आगा वर्करान बियार उचत छेवी और यकीनन आगा और लरे नदा पीपल्स पार्टी वापस आगा मकाम तरा रवान दे चिकम को 1970 की और सैलाब रागले होता पाकिस्तान पीपल्स पार्टी ब्याज जमुआ का दौर रवान दे कम च 2008 की पीपल्स पार्टी पने मल के योडेर मजबूत हुकूमत जोड़ खड़ा हो और सारा चिकम दे नंदा पीटीआई वाला दचाची हुकूमत थे लोगिलन द टोल सेवा पते जमाना साजु कदा यूनिवर्सिटी खबर है अभी किस तरह ठेकेदार तक में रहोगे नजर आना सोच मुश्किल से और भी सोच के कच्चा तबीर दहाया हो गई कारकुन पावारी इस्तेमाल के वक्त दे रहे वो कम से कम दे ना तो लाया नवोस्त पर तासी बड़ी कलर डिस्ट्रिक्ट में बड़ी की बीच से गलत है हमारा तहकारी था जवानी मिस्टर पार्टी सर नूर कैंडिडेट पिछदानो सर नूर खरच तो नूर खरच भी टिकट तैयार चुवाई ज़िंदा ज़िंदा दरखास्त को चकचर तभी तर्स्ट अब्दुल वली खान यूनिवर्सिटी से कर गई ये अक्सर वही पंजाब नंग की और सिंध सिंधी नंग की अगर आप ऐसे तो पुष्टून वाले सियासत होती ऐसे तासुर था उसको जिन पुष्टून वाली सत्ता हुई सोच चाहता है इंसानों की तो कुरान ने साबित था दागे इंसान बने तो जब स्टेज पर अब्दुल वली खान यूनिवर्सिटी से करके शर्त हो मगर ज़माना कोच चेयरमैन से परिचालना से करूँगा क्या मंशूर से दादा शहीद जुल्फ़िकार अली भुट्टो नारा दा दादा मोहतरमा बेनज़ीर भुट्टो फलसफा दा कि मूंग दा मजदूर किसान बनो मोरवाड़ मल गई खबरें कही सिर्फ मर्दान बसता खबरें कोमा उस्ताज़ों बहवाला खबरें कोमा उस्ताज़ों सरा तड़लो मसाइलों खबरें कोमा उस्ताज़ों ज़रूरियात खबरें कोमा उस्ताज़ों बाने जिकम हमले शबीद दागी खबरें कोमा मजदूर दे वक्त दा हर एमपी दा पीटीआई हर एमपी दाना पर हल्का के कम यो सरकारी मकला और दा रोड पगड़ा दा और वहां कमर्शियल दा नो हर यो एमपी दा तहैया करेगा चार अजमका बस यो तरीके सरा बंद तरीके सरा कब्जा कोमा आबादी दा कमर्शियल प्लाजा उतरोगा खुदा खुद दा नोसो दा कड़वसो पूरा जगह दे दागी दा परारिज़ पैदा कोमा और दा गरीबाना चले दा वो बेरखल कोमा मलगरो मर्दान के दा पीके 24 लका जोड़ पीके 24 और मौजूदा पीके 52 देखिए दा लेबर कॉलोनी दा अरबुनो नदा दा खरबुनो रुपया दा निम किलोमीटर फ्रेंच कम दे दादा दे पर नजर के दे महमद दी कम दे प्लाजे जोड़ो वाड़ी और रोस्तो कम दे पाकिस्तान हाउसिंग स्कीम बनो माने हम प्लाजे उधरोल वाड़ी और बे बखल को माने बखल सही और तासो बे हल कोल वाड़ी तासो बे सरो जमाने हालत के देना उकल वाड़ी बस ज़रा लेवल कलमे का आवामो अब्दुल अजीज शख्सियत ज़मंदा पाकिस्तान पीपल्स पार्टी साबिक़ा ज़िले सदर जनाब सजाद खान से तफास को चगराशी और दखल ख्यालात इज़हार की खुदा के नमक के उसे वेबा जोर हल पे गोश
شي چې همت ورسره مل شي زور هله بېګور شي چې همت ورسره مل شي روک هغه مشال شه چې تیاره شي او دې بل شي جناب سجاد خان ترګټاوس کې د ځله مردان د پی ټی آی ایم ان ای ګان او د پی ټی آی ایم پی ای ګان راغون شوي او په یو ټوکره کې ځان له تصویر ویستو دی دلته کې دا اتحاد چې جوړ کړی دی نو د دې نه زه په هر سټیج باندې او په هر ځای کې دا خبره کوم لوکل انتظامیه دې په دې خبر شي کو پر روان الیکشن کې دا خلک چې نن په دې مردان باندې پراته دي دا منسټران ایم پی ګان او ایم پی ګان خو دې په دې الیکشن کې څه قسمه مداخلت وکړو نو ان شاء الله د دې ټوکرې به د دې نو خاصین ته وجود دې به پاتو زه دې ته دا وایم دې چې کومه منصوبه جوړه کړه ان شاء الله کوله په خورو کې دبن کړه لیبر قانوني کې په تاسو کې دي دا کمرشل ایریا غانو جوړی کې دا باندې یو بل خصوصان پسې انتقال کی دا شان د ټي بي هسپتال سره چې کومه دي منصوبه جوړه کړې و دا ټول مولا علاقہ پکړې دي دلته کې زمونږه د یو بل پارټي کینډیډیټ کوم ولاړ دی او ای داوی کوي چې موږ په ضلع مردان کې دا کار کړی دی موږ په ضلع مردان کې دا کار کړی دی موږ په ضلع مردان کې دا کړی دی نو زه دلته یو تاسو کوم چې ستا مشر نن لسم کال روان دي چې دی ایم ال ای دی ما ته اوخی چې د په مردان کې یو خطه خو په بل اړولې و دې ما ته اوخی چې د په مردان کې څه کار کړی دی د چا نه کړی دی نه جی تا چې کله کارونه کول نو ته چې په اقتدار کې روانې د پاکستان پیپلز پارټي ته دوا کوه تا له پاکستان پیپلز پارټي لاس تر کوتې دلته کې چیف منسټر کې دلته کې کېږي او بیا د هغې نه بعد تر د نن تاریخه پورې چې تا په مردان کې سم کړي دي نو ټول فنډ دته چې کوم دی نو فنډینګ دته زرداری صاحب کړو د پاکستان پیپلز پارټي حکومت دته کړو نن کو ته په یونیورسټۍ باندې نازېږي نو دې اعلان شهید مختار بابر مدیر پټو سے د مردان په جلسې کې په مردان کې چې کله د هغې جلسه وه هغې په هغه تقریر کې هغه ټیم ویل په مردان له یو د یونیورسټۍ تحفه ورکوم او کله چې اقتدار راغی نو بیا هغې یونیورسټي م ورکړه او د 6 ارب روپو یو چیک زرداری صاحب چې کوم دی نو دې وزیر اعلی له ورکړه چې دې یونیورسټۍ نه ځمکه مواله یونیورسټي م جوړه کړه دونه فنډونه ورکړو چې اخره کې دې لږ په زرداري پسې چې دا پیسې خو ما سره ټولو زیاتې زه په دې نور څه وکړم هغه ورته وي په خلکو یې تقسیم کا جوماتونو له یې ورکړه حجرو له یې ورکړه ما پسې واپس وروړه ځکه تا دا کارونه کړي دي زه د فضا وسط ته ګورم ته مې پر تړې زه اسمانونه کچ کوم ته مې وزر تړې زه وایم د عرب بیرت جهان کې مې سیلونه وکړې ته په کوهي د ضلالت مې ځوړن سر تړې او طبیبه لرې شه د خپل عقل علاج یې وکړه په زه زخمي یم ته پټی راله په سر تړې جناب ټوله فاروق خان به تقریر کوي جناب عمر فاروق خان هاتي زلو پختنو بس پہ زلو پختنو بٹو زندہ باد بلاول زندہ باد یو سړی پازی بدار کیږي د مکه ډمبا وروړي د غریبونو سلوم پیدا کوي لیبر یونین جوړوي شناخت ته در کوي کرایین ته در کوي قادیانین له کافر کوي او بیا غریبونو ته په باندې کې زمين جائیداد ورکړي چې په کار مخالف دي پښتو سره خورونه کوم فرال تاسو په دغه طرح راځي دا خورونه دي تاسو نو کرن څه وکړئ دي او بیا دا به چې لا پکې دي چې په کوم کومل کې مهنګای راځي او ډالر کېږي نو دا هغه حکومت مشر غلي او څه ته غلي وی د آخرت نمک کې به دجال راځي د آخرت نمک کې دجال راځي که نه دا خو ټول ته پته ده خو د دې تاسو د خبرې چې دجال نه روان دي به عمران خان راته چې تاسو پنډوس یې په دې باندې تاسو پنډوس د پاکستان په ګلوبل کرپشن انډیکس کې نن 126 نمبر دی زموږ زړه کولاو دی د
नौजल बिया पर कशरान कार करने वाली गलती मुकड़ा नो प्रॉब्लम दोबारा ना जाओ पाकिस्तान पीपल्स पार्टी की शमूलियत के तो तलाटेन लोग कशरे दो तलाटेन में दे पापा बखल को लाटेन चलो बीती ना मेहरबानी करे जदीद दौर आ गए राजा का वेलकम भाई पीटीआई वाला का वेलकम भाई आजाद का वेलकम भाई हर एक पार्टी वाला का वेलकम भाई जितना का पार्टी है पाकिस्तान बका बनेगा तो शहीदान का पर आवाज को फजल की नहीं दनारो जवाब बड़ा करे फुल खलूसा और जमा का कितनी मुल्क के लग माहौल नारे भुट्टो मंशूरिये नवे नवे दिशूरिये नवे नवे मंशूरिये नवे नवे दिशूरिये नवे नवे जज्बुलर जज्बदा हो सुरूरिये